धर्म टेलिभिजन हेरिरहनुभएका सम्पूर्णलाई टासी दिलेक लासो फ्यापुला हिमाली पाठशालामा हजुरहरूलाई स्वागत छ। म लोपेन टासी झेपेल। हामीले सम्बट लिपि पढाउने क्रममा आज चाहिँ मेन्डल हजुरहरूले स्क्रिनमा हेर्न सक्नुहुन्छ। झोर्लोक नगरिकन हामीले उच्चारण गर्नु राम्रोसँगले सक्दैन। त्यसै कारणले गर्दाखेरि अहिले चाहिँ सुरुमा हामीले झोर्लोक प्रायः झोर्लोकसँगै अनि त्यतिकै झोर्लोक नगरिकन पनि पढ्ने गरिरहेको छौँ। अनि हजुरहरूले माथि स्क्रिनमा हेरेर चाहिँ पढ्न सक्नुहुन्छ। मेरो पछि रा गिकु रि न रिन छा डेङ्बो छे न छेन रिन छेन सा डेङ्बो से मा सा सेम दा डेङ्बो दे सेम दे बौ सा शाब्जु सो ङा सुङ बा रा बर बा या तक जा वा हा गिकु ही फा या तक छा गिकु छी रा छिर जा वे छिर। अब यो चाहिँ हामीले झोर्लोक गऱ्यौँ। अब यसलाई सिधै पढ्दाखेरि चाहिँ रिन छेन सेम दे सुङ वर जा वे छिर। अब यो चाहिँ झोलोक नगरिकन पढेको भयो, सिधै पढेको भयो। यसलाई हामीले दोन दे भन्छौँ। फेरि झोलोक जाउँ। दा डेङ्बो दे बौ शा गिकु शी ना शिन दे शिन गौ शा डेङ्बो शे गा सा शेक पा रा नातक ना मा सा नम दा ङा दंग नम दंग दा मा दम पा हा गिकु ही दम पे छा नारो छो सा छ दम पे छ दे शिन शेक पा नम दंग दम पे छ दौ का नारो को ना कोन मौ छा नारो छो गा छोक कोन छोक दा रातक डा गिगु डी मा मा डेङ्बो मे दा ङा दङ मे दङ सा ङा सा सङ रा गातक गा यातक ग्या सा गे सा रातक सा से सांगे से। अब यो झोलोक भयो। अब झोलोक नगरिकन कोन छोक
डी मा मे दाङ साङ गे से या नारो यो ना योन ता ना तेन योन तेन रा गाताक गा यातक ग्या मौ छा नारो छो ग्या छो रा नातक ना मा सा नम ला नम ला ला डेंगबो ले गा सा लेक पा रा पर मौ छा नारो छो दा छे लेक पर छे योन तेन ग्या छो नामदंग लेक पर छे अब यहाँ सानोमा लेखेको छ तेने मेन्डल बुलवानी यहाँदेखि मुनि चाहिँ मेन्डल चढाउने पाठ अब यसलाई चाहिँ हामीले पढ्दाखेरि हातलाई पनि यस्तो राखेर यो दुईवटा उसमा चाहिँ थोरै थोरै चामल राखेर यस्तो गरेर हातलाई बनाएर चाहिँ यसलाई हामीले पढ्छौँ कि अनि यो पढेर चाहिँ अनि अर्पण गरेको सम्झिन्छौँ हामीले अहिले चाहिँ हामीले त्यसरी नगएर अहिले हामीले जस्ट पढ्नु सिक्ने मात्रै यसलाई त्यो पछाडि चाहिँ अब मेन्डल कसरी गर्नुपर्ने भन्ने कुराहरू पछि बताउने छौँ आ नारो ओ यो माथि छ नि योलाई मा पढ्ने ओम बा जा रा तक ज्रा बाज्रा ओम बाज्रा अब यसलाई चाहिँ टिबेटनहरूले पढ्दाखेरि बेन्जर भनेर पढ्छ बेन्जर अनि तर यसलाई हामीले चाहिँ ओम बाज्रा भनेर चाहिँ पढ्नु पर्यो बा हाप्ताङ भा स्याब्चु भू मा गिकु मी भू मी आ हाचुङ आ यो मुनिकोलाई हाचुङ पनि भन्छ हासुर पनि भन्छ कसैले हाचुङ आ हाचुङ आ हा हाचुङ हा हाचुङ हा स्याप्चु छुटेछ नि त यहाँनिर स्याप्चु मुनि स्याप्चु लाउनुपर्छ हा स्याप्चु हुँ यो माथिको मा मा हुम ओम बाज्रा भूमि आ हुङ यसलाई ङा पढ्दा पनि हुन्छ मा पढ्दा पनि हुन्छ है बेला बेलामा मा पढ्ने बेला बेलामा ङा पढ्ने ओम बाज्रा भूमि आ हुङ यहाँ स्याप्चु छुटेछ यस्तो गरेर स्याप्चु हुनुपर्ने त्यो छुटेछ गौ स्या गिकु सी या नारो यो ङा सा योङ सा स्याप्चु सु सी योङ सु ता गा दाक पा दौ वा ङा वाङ छा टेङ्बो छे ना छेन वाङ छेन गौ सा टेङ्बो से रा सेर गा यातक ग्या
गिकु गी सा गौ स्या गिकु सी सेर गी सा सी माथिदेखि फेरि झोलक नगरिकन सी योङ सो धाक पा वाङ छेन सेर गी सा सी फेरि यो ओम बाज्रा रा डेङ्बो रे खा डेङ्बो खे रे खे यो आ फेरि यो हुङ यहाँ पनि स्याब्जु छुटेको रहेछ है आ नारो ओ मा ओम बा जा रा तक ज्रा बा ज्रा रा टेङ्बो रे खा टेङ्बो खे रे खे आ हाचुङ आ हा हाचुङ हा स्याब्जु हु ङा होङ ओम बाज्रा रेखे आ हुङ फा यातक छा गिकु छी ला चातक चा गा सा चक रा गिकु री छी चक री खा नारो खो रा खोर या स्याब्जु यु गा युग गा गिकु गी खोर युग गी बौ सा कातक का नारो को रा कोर वा हा गिकु ही कोर वी दौ वा स्याब्जु उ सा वी सा स्याब्जु सु वी सु हा हाचुङ हा यहाँ पनि स्याब्जु छुटेको रहेछ है हा हाचुङ हा स्याब्जु हो ङा होङ छि चाङ्री खर यु गी करवे विसु होङ रा गिकु री हा गिकु ही री रा गातक गा यातक ग्या ला ग्याल पा नारो पो ग्याल पो रा गिकु री रा बा रब री रब री ग्याल पो री रब श्या रा शर ला स्याब्जु लु सा लु हौ फा गा सा फाक पा नारो पो शर लु फाक पो ला हाप्तक ला नारो ह्लो हौ जा मा जम बा स्याब्जु बु गा लातक ला गिकु लि ङा लिङ ह्लो जम्बु लिङ ना स्याब्जु नु बा नुप बा ला ङा लङ सा पातक पा यातक चा नारो चो
दा चे नुप बा लङ चे बा याताक जा nga jang sa gatak ga ratak da ma giku mi sa nyatak nya na nyen jang da mi nyen la shabju lu sa lu da nga dang la shabju lu sa lu hau pa ga sa pak lu dang lu pak ra ngatak nga ya ba yap nga yap da nga dang ra ngatak nga ya ba yap gau sha na shen nga yap dang nga yap shen gau ya naro yo la datak da na den da nga dang yo den dang la ma lam mau cha naro cho ga chok hau ga ratak da naro do lam chok do yo den dang lam chok do sa gatak ga ratak da ma giku mi da mi sa nyatak nya na ngen da nga dang nyen dang sa gatak ga ratak da ma giku mi da mi sa nyatak nya na nyen ga yatak ya giku gi sa latak da nyen gi da dra mi nyen dang dra mi nyen gi da ra giku ri na rin pa naro po cha dengbo che ha giku hi rinpo chei ra giku ri ba naro bo rinpo chei ri bo यहाँनिर यो यहाँ रिन्पो छे भनेर छ नि त यसलाई हामीले ठुल्ठुलो गुरुहरूलाई रिन्पो छे भन्छ नि हैन यही हो रिन्पो छे लेखेको छ नि त यहाँ त तर हामीले उच्चारणलाई अलिकति मिस्टेक गरेर भनौं अथवा त्यसरी नै पहिलादेखि भएर आएको पनि हुन सक्छ रिन्पो छे के भन्नेहरु पनि गर्छ हैन तर यहाँ चाहिँ रिन्पो छे भनेर लेखेको छ अघि हामीले भन्दाखेरि पनि रिन्पो छे भन्नुपर्छ कसैले रिन्पो छे के भनेको पनि पाइन्छ अघि दौ पा गा पाप बौ सा मा सम
गा याताक ग्या गिकु गी स्या गिकु सी nga सिंग पाक सम गी सिंग हौ दा नारो दो दा दु हौ जा नारो जो हा गिकु हि बा दुई जय बा योलाई वा भन्नु मिल्दैन बा भन्नुपर्छ यतिखेर है मा रा माताक मा नारो मो सा मे मा मे पा हा गिकु हि ला नारो लो ता नारो तो गा तोक लो तोक मा मे पे लो तोक हाउ खा नारो खो रा खोर ला नारो लो खोर लो रा गिकु री ना रिन पा नारो पो छा ढेंगबो छे रिन पो छे खोर लो रिन पो छे अब यतिखेर यहाँ रिन्पोछे भनेको चाहिँ रत्ना भनेको हो कि रत्नालाई रिन्पोछे भनेर भनेको ना नारो नो रा नोर बा शाब्जु बु नोर बु रा गिकु री ना रिन पा नारो पो छा डेंगबो छे रिनपो छे नोरबु रिनपो छे बौ चा शाब्जु चु ना चुन मा नारो मो चुन मो रा गिकु री ना रिन पा नारो पो छा डेंगबो छे रिनपो छे चुनमो रिनपो छे बा लाताक ला नारो लो ना लोन पा नारो पो लोन पो रा गिकु री ना रिन पा नारो पो छा ढेंगबो छे हागे लोन पो रिन पो छे गा लाताक ला nga lang पा नारो पो lang पो रा गिकु री ना रिन पा नारो पो छा ढेंगबो छे lang पो रिन पो छे रा ताताक ता मौ छा नारो छो गा छोक ता छोक रिन पो छे दौ मा गा माक दौ पा नारो पो ना पन माक पन रिन पो छे गौ ता डेंगबो ते रा तेर छा डेंगबो छे ना छिन
पा नारो पो हा गिकु हि तेर छिन पोई बा शाब्चु बु मा बुम पा तेर छिन पोई बुम पा सा गा तक गा ढेंगबो गे गा गेक पा मा फारा तक था ढेंगबो थे nga ठेंग वा मा गाला तक ला शाब्चु लु मा गा रा गर मा मा ढेंगबो मे ता नारो तो गा तोक मा मे तोक मा बहु दा शाब्चु दो गा दुख सा पाताक पा नारो पो सा पे मा दुख पे मा सा नातक ना nga नंग गौ सा ला सल मा नंग सल मा दारा तक डा गिकु डी छा बा छप मा डी छप मा न्या गिकु नी मा साला तक दा वा रा गिकु री ना रिन पा नारो पो छा डेंगबो छे हा गिकु ही रिनबो छे ही गौ दा शाब्चु दु गा सा दुग रिनपो छे ही दुग फा या तक छा नारो छो गा सा छोक ला सा ले छोक ले राना तक ना मा नम पा रा पर नम पर रागा तक गा या तक ग्या ला ग्यल वा हा गिगु ही ग्यल वी रागा तक गा या तक ग्या ला ग्यल मौ छा ना छेन ग्यल छेन छोक ले नम पर ग्यल वी ग्यल छेन तो वा शाब्चु उ सा वी सा शाब्चु सु वी सु लाहब तक ला दा nga दंग ला दंग मा गिकु मी हा गिकु ही मी ही दौ पा ला पल हौ बा या तक जा नारो जो रा जोर पल जोर फा शाब्चु फु ना फुन सा शाब्चु सु मा सुम फुन सुम छा नारो छो गा सा छोक पा मा छा nga छंग वा मा छंग वा
मा ढेंगबो मे दा मे पा हौ दा गिगु दी nya gigu ni da ni di ni daratak da gigu di na din cha dengbo che na chen din chen rachatak cha wa da nga dang cha wa dang bau raga tak gaya tak gya shabju gyu da gyu pa ra par gyu par bau cha sa che pa ha giku hi che pi dau pa la pal la da tak da na den pal den bala tak la ma da ma dam pa rana tak na ma sa nam da nga dang nam dang sorry yagiku yi da ma dam yi dam do kaya tak kya giku ki la kil hau kha naro kho ra khor ga ya tak gya giku gi kil khor gi lahap tak tha chanaro cho ga sa chok ha chok sa nga sa sang raga tak gaya tak gya sa ge sang ge da nga dang baya tak ja nga jang cha shabju chu ba chup jang chup sa dengbo se ma sa sem dau pa ha giku hi sem pi cha naro cho ga sa chok da nga dang chok dang bau cha sa che pa rana tak na ma sa nam la dau wa shabchu u la ul ba ra bar bau gaya tak gya giku gi ha naro हो उल्बर गी हो अब मैले यहाँदेखि एकैचोटि यहाँसम्म पढेँ होइन त्यो किन भन्दाखेरि यो हाम्रो सेट यहाँ लागेको छ नि त अघि बिस्तारै लागेको भए बिचमै अगाडिदेखि उयो गरेर पढ्थेँ अब यहाँसम्म झोलक गऱ्यो अब फेरि माथिदेखि झोलक नगरिकन पढ्ने सु ला दाङ मी हि paljor punsum chokpa machang wa me pa di ni din chen cha wa dang gyu par che pe pal den la ma dam pa nam dang ye dam kil khor gi la chok sang ge dang
जंग छुप सिम पी छोक दंग चे पा नम ला उलवर गी हो। था शाबजू थु गा सा थुक रा जातक जा टेंगबो जे सा जे थुक जे हाउ गा रातक डा नारो डो वा हा गिकु ही डो वी दा नारो दो ना दोन दा शाबजू दु दोन दो बाउ शा डेंगबो शे सा शाबजू सो गौ सा नारो सो ला सोल शे सु सोल थोंग जे डो वे दोन दु शे सु सोल। मैले यहाँसम्म मात्रै झोलक बढाएर फेरि यहाँदेखि सुरु गरेँ कि त्यो चाहिँ किन भन्दा यहाँ सेड यहाँ लागेको छ, अघिको चाहिँ माथिको चाहिँ एकदम लामो लागेको थियो है। लामोमा यसलाई चाहिँ हामीले जस्तै अहिले यहाँदेखि यहाँसम्म पढेर यहाँ सेड लागेको छ नि त, यसलाई चाहिँ हामीले छिक्चे भन्छ। यसलाई चाहिँ यो लामोलाई चाहिँ छिक्लुक भन्छ कि तपाईँको। बाउ शा टेंगबो शे दा शे ना सा ने शे ने बा यातक जा गिकु जी ना जिन गा यातक ग्या गिकु गी सा गी जिन गी बाउ रा लातक ला बा लब ता शाबजू तु गौ सा नारो सो ला सोल लब तु सोल शे ने जिनगी लब तु सोल। सा गौ शा गिकु शी सा शी सापातक पा नारो पो सा पे कायातक क्या गिकु की सा की पे की बा यातक जा शाबजू जू गा सा जुक शा गिकु शी nga शिंग जुक शिंग मा टेंगबो मे ता नारो तो गा तोक बाउ का रातक टा मा टम मे तोक टम सा शी पे की जुग शिंग मे तोक टम रा गिकु री रा बा रब री रब गा लातक ला गिकु ली nga लिंग बौ शा गिकु शी लिंग शी nya गिकु नी सा लातक दा सा दे नी दे बौ रा गातक
गा यातक ग्या ना गेन पा हौ दा गिकु दे गेन पा दे रि रब लिंग शी नि दे गेन पा दे सा nga sa sang ra ga tak ga ya tak gya sa ge sang ge sha giku shi nga xing da shabchu do xing do dau ma giku mi ga sa mik ta dengbo te mik te pha shabchu phu la phul wa ya giku yi sa yi phul wa yi sang ge xing du mig te phul wa yi hau ga ratak da naro do ka shabchu ku na kun do kun ra natak na ma nam da ga dag nam dag sha giku shi nga xing la sa patak pa yatak cha naro cho da che pa ra par sha naro sho ga shok che par shok do kun nam dak xing la che par shok a giku i da ma dam i dam ga shabchu gu ra shabchu ru gu ru ra ta rat na मुनिपट्टि ना छ कि यसलाई चाहिँ रत ना भनेर पढ्ने मा नालोक ना उल्टा छ नि यहाँनिर कि नालोक ना त्यसको मुनि दालोक डा लोक भनेको उल्टा दा उल्टा भन्दै चाहिँ दा लोक डा कि मा नालोक ना मेन दालोक डा men da la ka ma यो माथिको मा का मा kam na giku ni kam ni ra ya hachung या अब यसमा चाहिँ रा या तक अरुमा चाहिँ या तक लेखेको हुन्छ यसमा चाहिँ या नै लेखेको छ अनि कसैमा चाहिँ यो रामा या तक लेख्नु मिल्दैन रहेछ यो टिबेटन फन्टहरुमा अनि प्राय यस्तो लेखेको हुन्छ अहिले रा या तक अनि मुनिपट्टि हाचुङ रा या ता या मा गिकु मी अब यसलाई झोलक नगरिकन पढ्दाखेरि इदम गुरु रत्न मण्डला कम्नी राया ताया मी यसरी पढ्ने
अब यहाँसम्म चाहिँ अघि सुरुदेखि हामीले यहाँसम्म चाहिँ मेन्डल पढ्यौँ अघि। यहाँदेखि मुनि चाहिँ हामीले चिसाक भन्छ, हामीले जति पनि पापहरू गरेको छ त्यसलाई शोधना गर्ने, पापलाई कटाउने अनि पाठ यो मुनि आउँदैछ। अब यो मेन्डलहरू चाहिँ प्रायः हामीले पढ्नुपर्छ, घरमा बस्दाखेरि नि पढ्ने पाठहरू अहिले हामीले यहाँ सिकिरहेको छौँ। अघि 20-10 मिनट। अब यो मेन्डललाई फेरि एकचोटि सिधै अब झलक नगरिकन तलसम्म पढ्दै जाँदाखेरि चाहिँ हामीले यस्तो गरेर हातमा बनाएको हुन्छ, अघि सुरुमा पनि भनेको थियो अघि। अनि यो दुईवटामै चामल राखेको हुन्छ, चामल राखेर चाहिँ हामीले यो चाहिँ अनि के अरे तपाईँको चामललाई चाहिँ हामीले रत्नहरू सम्झिनुपर्छ, यहाँ पढ्दै त्यो आउँछ कि त्यो कुराहरू। अनि त्यो सम्झेर चाहिँ हामीले अर्पण गर्ने यहाँ आउँछ। हामीले सिधै पढेर जाउँ अघि। ओम वज्र भूमि आहुं योंसो दंबा वांगचेन सेरेंगी साशी ओम वज्र रेखे आहुं 장리 거유인기 거르웨 소홍 리갈보 리랍 샤르루팡보 로잠불링 노발랑 장 자미년 르당 르파 나야당 나야브젠 요덴당 람총도 다미년당 다미년게당 린포체리오 빵삼기싱 드즈바 맘메베 롱동 콜로린포체 너르보린포체 춘모린포체 론보린포체 랑보린포체 따촌린포체 망본린포체 테라친 Pui Bumba Gikpa Ma Tingwa Ma Luma Garama Metong Ma Dongbe Ma Nang Salama Dichama Nyama Dawa Hinpoche Dong Chongle Nampar Gyalwe Gyaltsen So Ladang Mihi Paljur Punsama Chongba Ma Changwa Meba Dingi Dinchen Zawandang Gyumbaran Jimbe Balin Lama Damba Namdang Yedam Kilkoringi La Chong Sangedang Jangchom Simbe Songdang Cheba Namla Ulvaringi
통제 조외 돈도 시소 살라 신년 진기 람도 sol 산시 빙기 안전심에도 담 리라블린싱이 댕겐 반디 상계 싱도 명대 볼와이 조건 남다 신라 주바르쇼 예담 구루 рат나 만달라 감니라야 तायामी भन्दाखेरि चाहिँ यो इदाम गुरु रत्न मण्डला कामनेराय तायामी भन्दाखेरि चाहिँ हातको चामल हामीले यस्तो गरेर चाहिँ माथि अर्पण गर्छ अर्थात् छर्किन्छ अघि छर्छ अनि यो अघि माथिदेखि पढेको मण्डल चाहिँ हामीले लामोमा हामीले केपा भन्छौँ अघि अनि त्यो लामो पढ्नु भएन भ्याएन भने चाहिँ यहाँदेखिको पढ्ने हो फेरि यहाँदेखिको यहाँसम्म यो चाहिँ छोटकारीमा हो फेरि साइसी पिगे जोइसिङ मेतो टम्मा रिराब्लिङसी निदेगेनबादी 상계 신도 명대 볼와이 조건 남다 신라 제바르쇼 예담 구루 ратна mandala kamneraya तायामी गरेर चाहिँ सर्किने चामल अघि अब यसले मेन्डल भयो अब यहाँ हामीले सुरुदेखि पढ्यौं अघि अब यसमा चाहिँ यहाँ सबैभन्दा पहिला हामीले क्याप्डो भनेर गएको थियो यो क्याप्डो यो यसलाई चाहिँ हामीले क्याप्डो भनेर भन्छौँ अघि यो चाहिँ प्रायःले कण्ठ नै गरेको हुन्छ यो चाहिँ अनि यसमा चाहिँ फेरि एकचोटि पढ्नु पर्दाखेरि सांगे छदाङ छोगी छोनाम ला 장초 버도 당년 야소지 다기 진소행김베스남기 도라 펜치르 상게 डोबरशो यसलाई चाहिँ तीनचोटि पढ्छ अनि त्यो क्याप्डो भयो यो मुनिको चाहिँ सेमके यसलाई चाहिँ हामीले छेमेसी पनि भन्छौँ सेमजे थामजे देवादाङ देवेन जोदाङ देबर योरजिङ 동아당 동아랭기 여당 달버링교란징 동알라 메베데와 담바당 미달버 교란징 녜링 창당이 당 달라위
ताङन्यम छेमे पाला नेबरजुरन्जी। यो चाहिँ छेमेसी सेम्के पनि भन्छ यसलाई। यसलाई पनि हामीले 3 चोटि पढ्छ। यो चाहिँ पूजाहरू गर्दाखेरि सुरुमा चाहिँ यो पढेको टासी गेपा पछाडि यिनीहरू पढेर त्यहाँदेखि मुनि अब सासी झिलापहरू, त्यहाँदेखि हिलाक धुन्पाहरू हामीले अस्ति पढेर गयौँ। त्यहाँदेखि मेन्डल आयो आज, त्योहरू पढ्छ। त्यस पछाडि चिसाक साक्पाहरू पढेर त्यहाँदेखि पछाडि मात्रै हामीले पूजाहरू सुरु गर्ने हुन्छ कि। यो पछाडि पछि बिस्तारै बिस्तारै हामीले धेरै कुरा सिक्नु छ अझै पनि। अनि आजलाई समय पनि सकियो। यति भन्दै म लोपेन टासी छेपेल हिमाली पाठशालाबाट बिदा चाहन्छु। हवस् त, धन्यवाद।